बड़ी बढ़िया देत हुन मास्टर। कौनो अयास लइका, आजकल का लइकन 20-25 साल का जो लइकावा हुवन छन्ना भैया, हाँ हमारे मतीन आजकल क्लब उलब का ज्यादा शौकीन हो गल हुआ। तो एगो लइका पहुंचल क्लब में, एगो लड़की के छेड़ देलस। लइकिया लइकवा का संवाद होत बा, एक गीत के माध्यम से बतावल जात बा। ओहो यह कलश ए जी दारू बाजारू हा चढ़ जाला हो, त केहू के नियत बिगड़ जाला हो। ए जी दारू बाजारू हा चढ़ जाला हो, त केहू के नियत बिगड़ जाला हो। त चली चिकना कट्टा माई घुघुनिया पे, घुघुनिया पे त नोट बरसेला तोहरा नथुनिया पे, नोट बरसेला तोहरा नथुनिया पे। जब हिलावेलू कमर हरमुनिया पे, नोट बरसेला तोहरा। बाजारू हा चढ़ जाला हो, त केहू के नियत बिगड़ जाला। चली चिकना कट्टा माई घुघुनिया पे, घुघुनिया पे नोट बरसेला तोहरा नथुनिया पे, नोट बरसेला तोहरा नथुनिया पे। जब हिलावेलू कमर